सब भोजपुरिया भैया बहनी लोग के हमार नमस्कार बा। साथे साथे जितना लोग वीडियो के देखेला सबके हम हाथ जोड़ के नमस्कार करतनी, गोड़ लागतनी, पाँव लागतनी और वह सब बहुत सुंदर ढंग से अपन जीवन यापन करी हम शुभकामना भी करतनी। तो एक चीज़ आज हम बतावे वाला बानी ये वीडियो में, बहुत सुंदर चीज़। बहुत लोग कहेला कि हमार पेट साफ नहीं होत, बड़ा हम दिक्कत में रहतनी, परेशानी में रहतनी। तो बहुत सुंदर चीज़ हम आपके बतावे जा रहल बानी, एकरा के ध्यान से सुनी। बहुत बढ़िया चीज़ जानकारी एकरा में मिली आपके। एकरा से पहले रुआ चैनल के सब्सक्राइब कर दही, मुस्कुरात रही, हंसत रही, हमार वीडियो के देखत रही। देखी इतना बढ़िया चीज़ हम बतावे जा रहल बानी। जेकरा भी कब्ज के परेशानी बा, जे भी परेशान रहता ओकर पैखाना साफ नहीं हो तो ओकर पेट साफ नहीं हो तो ओकर मन बढ़िया नहीं रहत, ओकर हेल्थ दिन पर दिन गिरल जाता, तो ओकरा खातिर के हम बहुत बढ़िया चीज़ आपके बतावे जा रहल बानी। एगो बहुत बढ़िया चीज़ बा, ओकर नाम है त्रिफला। त्रिफला रसायन भी है, एकरा के समय से प्रयोग करब बहुत अच्छा काम करी। तो रात में 1 चम्मच त्रिफला निकाल के बड़का चम्मच से, चाय वाला चम्मच से ना, बड़का चम्मच से, चाय वाला चम्मच से 2 चम्मच 1 गिलास पानी में रात में ओकरा के फुलावे खातिर छोड़ दी। सवेरे ओकरा के खूब बढ़िया से मिला के आ धीरे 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 कह के पी जाए आराम से। 15-20 मिनट होत आपके पेट एकदम साफ हो जाए, एकदम बहुत बढ़िया पैखाना हो, लैट्रिन साफ हो, अच्छा हो, मन फ्रेश हो जाए। आप एकरा के कंटिन्यू करे के बाद कम से कम त्रिफला के पानी में भिंगा के आ सवेरे पिए वाला काम आपके लमसम 20-25 दिन लगातार करे के बाद। एकरा बाद हफ्ता में 2 दिन करे के बाद, एकरा बाद हफ्ता में 1 दिन करे के बाद। ऐसे आप करब तो आपके पेट साफ रहे। तो ई हो गई त्रिफला के सेवन कैला से आपके पैखाना साफ हो। अब रह गई कि रुआ आहार में का लेवे के बा, ए पर ध्यान देवे के बा। जब आप शौच आदि से निवृत्त हो जाता नहीं, दतवन उतवन क लेता नहीं, ब्रश उरश क लेता नहीं, तो खूब बढ़िया से का करी, कुछ सलाद के सेवन करी। आप सलाद सेवन करी। सलाद में का लेवे के बाद जौन मौसमी सलाद बा आपके, जैसे टमाटर बा, खीरा बा, चुकंदर बा, आपके शलगम बा, पत्ता गोभी बा, ये सब एकरा के प्रयोग कर सकत है। एकरा में तनी काली मिर्च के चूर्ण डाल दी, तनकी सा एकरा में और स्वाद बढ़ावे के बा तो तनी जीरा भुनल ओकर पाउडर डाल दी। बहुत बढ़िया काम करेला ई कुल। सलाद के सेवन करी। एकरा बाद आधा घंटा बाद आप मनपसंद फल के प्रयोग कर सकता है। मनपसंद फल बा ओकरा के अपन ली, जौन सीजनल फ्रूट बा ओकरा के खाई। तो ऐसे आप प्रयोग करब सलाद के, फल के। तो फल में आप बहुत बढ़िया बढ़िया फल बा ओकरा के ले सकता नहीं। जैसे नंबर 1 में पेट खातिर के सबसे बढ़िया फल पपीता, एकरा बाद अनार के आवेला, ओकरा बाद सेव बा, एकरा बाद नाशपाती बा। ये कुल पेट खातिर के बहुत बढ़िया चीज़ बा। सीजन में जामुन मिलेला, एकर प्रयोग कर सकता है। तो कुछ सीजनल फ्रूट भी प्रयोग करी आ एकर लाभ ली, आपके पेट साफ रही, आपके बहुत बढ़िया पाचन शक्ति रही, भूख लागी, आपके खाए के मन करी, खून बनी शरीर में, बहुत अच्छा रही आपके। तो इस प्रकार से जे नियम से रही ओकर पेट हमेशा साफ रही, ओकर मन हमेशा प्रसन्न रही, खुश रही, स्वस्थ रही, मस्त रही। तो ये वीडियो कैसन लागत आर वह सबके तनी कमेंट करके बतावल करी आ सब्सक्राइब करी, एकरा के लाइक करी, शेयर करी, तबे न लोग के अधिक से अधिक जानकारी हुई। हमार नमस्कार स्वीकार करी। जय जय भोजपुरी, घर घर भोजपुरी, भोजपुरी समाज जिंदाबाद, प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। नमस्कार।